न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। न्यायधानी के मकान मन ल मिलही अपन हाईटेक पहिचान। बिलासपुर स्मार्ट सिटी ह नगर निगम सीमा म अवइया घर मन म डिजिटल कोड नंबर लगाए के तैयारी करिस शुरू। घर बइठे जमा करे जा सकही टैक्स। स्मार्ट सिटी प्रोजेक्ट म टैक्स वसूली ल हाईटेक करे के हे तैयारी। नारायणपुर म चर्च तोड़फोड़ मामला म गहमा-गहमी के माहौल, चारों कति ले तोड़फोड़ अउ हंगामा के बाद सर्व आदिवासी समाज प्रेस कॉन्फ्रेंस कर दिहिस बड़का बयान। कहिस, एमा सर्व आदिवासी समाज के नइ हे कोई हाथ, हो सकत हे कोई विशेष संगठन। मनेन्द्रगढ़ जनकपुर परिक्षेत्र के कुंवारी बीट के ग्राम सिंगरौली के पुरनिहा पारा म आदमखोर हो चुके तेंदुआ ह एक महिला ऊपर हमला कर उतारिस मौत के घाट। इहां अब तक दू महिला के हो चुके मौत, उहें एक लइका हो चुके घायल। लगातार तेंदुआ के आतंक ले दहशत म हे ग्रामीण। बीजापुर नक्सल इलाका ले अपहरित पांच पेटी ठेकेदार म से दो ला माओवादी मन करिन रिहा। परिजन अउ रिश्तेदार रिहाई के करिन पुष्टि। उहें अब भी नक्सली के कब्जा म हे दू लोगन। रायपुर मार्ग म सुंदर नगर कना स्थित होंडा शोरूम म ट्रैक्टर ट्राली घुसे ले बाहिर खड़े चार बाइक होइस क्षतिग्रस्त। ट्रैक्टर म दू ट्राली ल टोचन करके बेमेतरा ले रायपुर कति ले जावत रहिस एक व्यक्ति। ट्रैक्टर के टोचन टूट जाए ले होइस घटना, बाल-बाल बांचिस कर्मचारी। अंबिकापुर सरस्वतीपुर निवासी फेकू सिंह के संदिग्ध परिस्थिति म घर म मौत होए मामला के पुलिस सुलझाइस गुत्थी। मृतक के सरपंच पुत्र अर्जुन सिंह ल गिरफ्तार कर भेजिस जेल। पार्टी के दौरान विवाद म सरपंच ह अपन पिता के करिस पिटाई, संदिग्ध हालत म दूसर दिन होइस मौत। बेमेतरा थाना क्षेत्र के ग्राम पंचायत तिवरैया म डबरी म नहाए के दौरान एक किशोर के होइस मौत। तिवरैया निवासी 16 बछर के प्रेम साहू के मिर्गी के दौरा आए म तालाब म डूबे ले गइस जान। कोरबा म शराब के नशा म स्कूल आए अउ उपस्थिति पंजी म हस्ताक्षर नइ करइया दू शिक्षक ऊपर गिरिस गाज। शासकीय प्राथमिक शाला सरसाडेवा म पदस्थ सहायक शिक्षक श्याम कुमार परमार अउ पोड़ी उपरोड़ा म पालडुरेना के एलबी चंद्रलाल सांडिल ल करे गिस निलंबित। बिलासपुर सकरी थाना क्षेत्र म आदतन बदमाश ह दबंगई देखात घर म घुस के युवक अउ ओखर पत्नी के साथ करिस मारपीट। बाइक गिरवी रखे के शिकायत म जम के मचाइस हंगामा। बाजारपारा निवासी हिस्ट्री शीटर विक्की पांडे ल अब करे जाही जिला बदर। कांकेर अंतागढ़ म युवा क्लब समिति कोड़ा खुर्री के तत्वाधान म दू दिवसीय प्रो कबड्डी के रखे गे रहिस आयोजन, जेमा प्रथम विजेता टीम बरहेली, द्वितीय सोनादई, तृतीय गुलाल बोड़ी अउ महिला वर्ग कुर्सी दौड़ म प्रथम स्थान करिस प्राप्त। खिलेश्वरी तुलावी अउ शैलेंद्री गावड़े अउ विजेता टीम ल मुख्य अतिथि के हाथ ले करे गइस पुरस्कृत। बिलासपुर सीपत म 24 जनवरी के वीर शहीद विनोद कौशिक के पुण्यतिथि म कार्यक्रम आयोजित करे जाए बर युवा मन के बैठक होइस संपन्न। क्षेत्र के सब्बो शहीद परिवार ल करे जाही सम्मानित। 19 से लेके 24 जनवरी तक 5 दिन कई कार्यक्रम कराए जाए म बनिस सहमति। शहीद के याद म रैली निकाल के देहे जाही श्रद्धांजलि। एक शाम शहीद के नाव म जिला के वरिष्ठ प्रशासनिक अधिकारी मन कार्यक्रम म होही शामिल। बैठक म जिला पंचायत सदस्य प्रतिनिधि दिलेंद्र कौशिल, जनपद सदस्य प्रतिनिधि सुनील भोई, भागवत यादव समेत ग्राम के लोगन रहिन मौजूद। बिलासपुर सीपत तहसील कोटवार संघ के चुनाव धनिया सामुदायिक भवन म होइस संपन्न। सर्वसम्मति ले भूलन दास ल बनाए गइस अध्यक्ष, द्वारिका ल करे गइस कोषाध्यक्ष नियुक्त, प्रेमदास ल उपाध्यक्ष अउ हृदय दास ल सचिव पद के देहे गइस जिम्मेदारी। नवा कार्यकारिणी गठन के बाद कोटवार मन के कई समस्या समेत संघ हित बर कई महत्वपूर्ण विषय म करे गइस चर्चा। नवनियुक्त पदाधिकारी मन ल मिलिस शुभकामना। मौका म लच्छी वर्मा समेत सीपत तहसील के सब्बो 74 कोटवार मन होइन शामिल। विधानसभा म लाइवलीहुड कॉलेज म ट्रेनिंग के नाव म डीएमएफ फंड के राशि के बंदरबाट के गूंजिस मामला। सत्ता पक्ष अउ विपक्ष के आरोप प्रत्यारोप के बीच स्पीकर डॉक्टर चरणदास महंत ह मंत्री ल पाछू सरकार के 5 साल के दौरान अउ वर्तमान सरकार के कार्यकाल म अब तक खर्च के जांच कराए के दिहिस निर्देश। विधानसभा शीतकालीन सत्र के दूसर दिन 36वां राष्ट्रीय खेल आयोजन म छत्तीसगढ़ के खिलाड़ी के चयन के उठिस मुद्दा। अजय चंद्राकर सवाल करत कहिस, ओलंपिक संघ ल 35 लाख के देहे गए राशि, लेकिन संघ ह महज 1 लाख करिस खर्चा। खेल मंत्री उमेश पटेल जांच करा के निराकरण के कहिस बात। नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल प्रदेश कांग्रेस सरकार ऊपर गंभीर आरोप लगात कहिस, ओबीसी वर्ग ला आरक्षण नइ देना चाहत हे भूपेश सरकार। पहिली अपन ही नेता ले हाईकोर्ट म याचिका डलवा के ओबीसी आरक्षण ऊपर लगवाइस रोक। अब जानबूझ के क्वांटिफिएबल डाटा आयोग के रिपोर्ट ला नइ करत हे सार्वजनिक। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।